मां तव्हांखे हिकु चालाक गिदड़ जी आखाणी थी ॿुधाइण चाहियां। हिकु दफ़े हिकु चालाक गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर उनखे कुझु बि हथ न आयो। हू ना उमेद थी करे घर वापसि थी मोटियो, पर उनखे हिकु रस्ते ते वॾो वणु ॾिसण आयो। उन वण ते हिकु कांउ वेठो हुयो, जंहिंजे वात में लोलियो टुकड़ हो। इहो ॾिसी करे गिदड़ दिलि में ख़्यालु कयाईं त जेकॾहिं मां हिन मूर्ख कांउ खां लोलियो टुकड़ फुड़े वठां त पोइ हिन चालाक गिदड़ वॼाइण लाइ कांव खे चयो त तूं ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पंख बि केॾा न चिलकेदार आहिनि, तूं ॾाढो सुठो ऐं मिठो राग ॻाईंदो हूंदे, महिरबानी करे मूंखे बि पंहिंजे राग जो मज़ो वठाए। हू मूर्ख कांउ मूंद में भरिजी करे